السلام عليڪم سنگت ڇا حال آ خير آ خوش هو طبيعت صحيح اٿو اڄ کان وٺي اسان ولاگ اردو ۾ ٿا شروع ڪيون آج کے بعد هم اردو ۾ ولاگ بنائين گي اب یہ دیکھو ابھی ابھی اٹھا ہے سالا اب هم جا رہے ہیں ماجد سائیں کے کپڑے استری کروانے تو ملتے ہیں نیکسٹ سین میں دیکھتے ہیں کیا ہوتا ہے اب میں گاڑی نکال رہا ہوں اب دیکھو یہ دیکھو میرا سیکورٹی گارڈ دیکھو آپ دیکھو دیکھو آگے چلتے ہیں آج۔ دیکھو جناب یہ بھائی گیا ہے کپڑا دینے کے لیے۔ چیک کریں چیک کریں ادھر سے بھی چیک کریں۔ آج دھوپ ہے لیکن مطلب موسم اچھا ہے، ہوا ٹھنڈی۔ السلام علیکم گائز، کیسے ہیں آپ؟ خیریت سے ہیں؟ جناب عالی، میں آج کہنا چاہ رہا ہوں کہ آج میری جو ہے نا ویکسینیٹر کی ٹیسٹ ہے اور اس کی پریپرنگ کر رہا ہوں، میں اس کی تیاری کر رہا ہوں۔ انشاءاللہ کچھ دیر کے بعد 3 بجے میرا ویکسینیٹر کا ٹیسٹ ہے۔ پھر آپ کو لے کے چلتے ہیں ٹاور مارکیٹ کی اور۔ ٹاور مارکیٹ میں نور محمد ہائی اسکول ہے، مسلم کالج کے سائیڈ میں، ادھر میرا ٹیسٹ ہے انشاء۔ پھر چلتے ہیں کچھ دیر کے بعد، کھانا شانا کھائیں، روٹی شوٹی کھائیں۔ ہندی میں ولاگ بنائے ہم نے بہت سارے۔ ہمارے کچھ دوست ہیں کراچی کے، ادھر ادھر کے، حیدرآباد کے، انہوں نے کہا کہ ماجد بھائی، اب جو ہے نا آپ کچھ اردو میں بھی ولاگس بنائیں۔ تو اردو ہماری تھوڑی بہت جو ہے نا تھوڑی ویک ہے، اس وجہ سے نہیں بنا رہے تھے، مگر اللہ خیر کرے گا، انشاءاللہ کچھ جو ہے نا ولاگ اردو میں بھی بنائیں گے انشاءاللہ۔ ملتے ہیں کچھ دیر کے بعد۔ بھائی جان، فائنلی اساں تیار تھی ویاسين۔ مامو اسان نماز ۾ ويندو۔ کپڙا ڪهڙا پاتا ڀائي جان تان؟ ڪپڙا ڏيکار۔ اڄ اسان برگر بوائي ڏيو، مان تان ويو ڀريان۔ بس گنج ٿي ويو۔ ملون ٿا اڳتي۔ ڪپڙا سائين، هينئر ڪاڏي ٿا هلون اسان؟ ڀائي، اسان هلون ٿا ماجد جا ڪپڙا کڻڻ۔ صحيح۔ هوا اسان بيٺا آهيون پنهنجو ڪپڙا اڃا تيار ڪونه ٿيا آهن۔ ماجد کي چيو مان هرو ڀرو تڪڙ ڪري. خواري هاڻي اس ۾ 10 15 منٽ بيهنداسين، اڳي ئي ٿو ڪارا ٿي ويا. ڀائي جان، فائنلي اسان کي ڪپڙا ملي ويا۔ ڪپڙا ملي ويا، ڪپڙا سائين۔ هاڻي اسان وڃون ٿا گهر، ملون ٿا توهان سان گهر۔ هاڻي بائيڪ اي ڀائي ڏسو ٿا کائي ٿو۔ ڀائي ڀائي، توهان کائو ٿا؟ نه، ڏسان۔ ڀائي جان، ڏسي رهيا آهيو توهان۔ اردو اردو ۾۔ هم جا رهي هين ڀائي جان، اس ڀائي ڪي ٽيسٽ ديني۔ بڙي گرمي هي، بڙي گرمي۔ بھائی، این ٹی ایس والوں نے 3 بجے کا ٹائم رکھا ہوا ہے ٹیسٹ کا، 3 بجے دوپہر کو۔ حالت ابھی ہم نے نماز فرض پڑھا ہے، کھانا وانا کھایا ہے مرغی، ابھی جا رہے ہیں ٹیسٹ کے لیے نور ماتا ہے۔ ها ڀائي جان، اسان ڪاٿي پهتا آهيون؟ آس سان ڳالهايو۔ سائيڊ تي ٿي ويو۔ گائز، ماجد ويو اندر۔ گرمي آ ڏاڍي يار۔ وڃون ڏسون هوٽل جو پاسو وٺون۔ میں نے اردو کا بولا ہے اور پھر سندھی میں ولاگ شوٹ کر رہا ہوں۔ گائز، اساں ماجد کو ہم چھوڑ کے آ گئے ہیں ہوٹل پہ۔ کوئٹہ اسٹار ہوٹل، ہوٹل کا نام ہے۔ یہاں پہ بیٹھے ہیں ہم۔ اب دیکھیں کتنے بجے ماجد نکلتا ہے۔ گرمی بھی بہت ہے، کیا کریں۔ بس ملتے ہیں نیکسٹ۔ یہ دیکھو بھائی، بھائی جان دیکھو، مسکرا۔ دیکھو بھائی جان، پانی پلاؤ بھائی، پانی پلاؤ۔ हमारी कोल्ड ड्रिंक आ गई है, अब इस भाई की चाय आएगी। इंतज़ार में बैठा है, गर्मी भी बहुत है, लेकिन ये फिर भी चाय पी रहा है। मैंने बोला तू बोतल पी ले, कोल्ड ड्रिंक पी ले, लेकिन उसने कहा नहीं, मैं चाय पीऊँगा। चाय लवर है, चाय लवर। चाय लवर है, इनकी मर्जी। संगत, असां अधु कलाक खनि वेठा हुआसीं। हम आधा घंटा बैठे हैं होटल पे। अब निकले हैं, इतना बैठना भी सही नहीं है। अब जा रहे हैं कहीं घूमने फिरने, आपको भी दिखाते हैं। ये देखो भाई, पता नहीं कौन सी लोकेशन मालूम कर रहा है, देखते हैं कहाँ लेके जाता है हमें। ये देखो, न्यू ट्रेंड, ट्राउज़र पे नौरोज हो। ये देखो भाई, कुर्बानी के जानवर जा रहे हैं, पता नहीं कहाँ जा रहे हैं, उतर रहे हैं। रोड ब्लॉक किया हुआ है। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। माशाल्लाह, ये चीज़ देखो। अल्लाह इन लोगों की कुर्बानी कबूल अता फरमाए। माशाल्लाह माशाल्लाह। भाईजान, असां गेट ते बीठा आहियूं हिन महिल। ॾिसो, रोल नंबर वग़ैरह, टेस्ट हले थी पई अंदरां। जब बंदे निकलेंगे तो माजिद साईं भी निकलेगा, उसके बाद मिलते हैं आपसे माजिद साईं के साथ। हिते ॾिसो अल हबीब, यहाँ पे देखो अल हबीब बैंक कैसी है। यार, मैंने सिंधी में व्लॉग बनाया है ना, तो बार बार भूल जाता हूँ कि मुझे सिंधी बोलना है या उर्दू बोलना है। भैया, आपको सिंधी बोलना है या उर्दू बोलना है? भाईजान, हाली फ़िलहाल सम्झो हथ मथे मालिक से रहम करे। माजिद निकरे। ये है school, government Noor Mohammad high school, जहाँ पे टेस्ट चल रही है। किसकी? वैक्सीनेटर की। मिलते हैं आगे, देखते हैं क्या होता है। करे ॾींदो। इहो काठूं त न विझी। भाऊ, फारवे ले रहे हो क्या? पता नहीं उर्दू में क्या बोलते हैं, फारसे क्या बोलते हैं, पता कुछ भी नहीं है हमें। हमारी उर्दू बहुत अच्छी है। ये भाई हमें फारवे दे रहा है, देखो, खाओ फारवे। घणा था बहुत ना। ये भाई, टेस्ट ख़त्म हो गया है और भाई माजिद अभी तक नहीं निकला। बंदे लोग निकल आए हैं, लेकिन माजिद अभी तक नहीं निकला, पता नहीं क्यों। तो गाइस, फाइनली ये भाई 40 मिनट लेट करके अब निकला है बाहर। भाई, अभी आप ब्लॉग बना रहे हो तो इसमें मैं नहीं बता सकता कि अंदर क्या था। बंदे 5 बजे से निकलना शुरू हो गए, ये 5:40 में निकला है बाहर। हम यहाँ पे खड़े ओके ओके ओके, हमारी हालत ख़राब हो गई है। देखो भाई, जा रहे। ये देखो, बिस्किट ले रहा है मेरा भाई हसनैन। ओए, बहुत अच्छे थे, अच्छे ये देखिए, अच्छे बिस्किट, अच्छे अच्छे। गुंडे लग रहे हैं। फाइनली गाइस, हमने टेस्ट दे दिया आईबीए का और एनटीएस का, ठीक है, नेशनल टेस्टिंग सर्विस का। इधर था हमारा टेस्ट नूर मोहम्मद हाई स्कूल में। तो फाइनली हम खड़े हुए हैं पठान कॉलोनी के तरफ। अभी ये हसनैन भाई गया है बिस्किट लेने, वो बिस्किट लेके आएंगे, फिर जाएंगे घर, चाय शाय पियेंगे, फिर जाएंगे गांव। इंशाल्लाह। ये देखो, आ रहा है। हालत देखो, ट्राउजर इसने पहना है। बच्चा बन गया है, ये देखो, शेरी बच्चा। जी आसीं, हाणे ॾिसूं इंशाल्लाह ॻोठ उॾण जी तयारी कंदासीं। वरी ॾिसो, मां सिंधी थो ॻाल्हायां, ॿिए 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 सीन में उर्दू पको। संगत, ॻोठ जो प्रोग्राम कैंसिल थी वियो आहे। इंशाल्लाह सुभाणे वेंदासीं। अॼु बाबे साईं मना कयो, चई 6, 6:30 थी विया आहिनि, हिन महिल खां ॻोठ वेंदा परेशान थींदा, राति थी वेंदी। इन हिसाब सां अॼु राति आख़िरी आहे पंहिंजी हैदराबाद में। इंशाल्लाह सुभाणे ॻोठ रवाना थींदासीं 9 बजे या 10 बजे। मिलूं था नेक्स्ट सीन में। ॾिसूं हाणे वरी केॾे प्रोग्राम थो थिए राति जो। वरी मां सिंधी थो ॻाल्हायां, माज़रत यार, सुभाणे कोशिश कंदासीं। चलो, मिलते हैं नेक्स्ट सीन में, तब तक के लिए पीस आउट। ख़वातीन हम एक बार फिर से स्टोर पे। जब भी माजिद हमारे साथ होता है ना, फिर हम स्टोर का चक्कर ज़रूर लगाते हैं, चाहे कुछ भी हो जाए। हाँ भाई। इतने काले हैं तो नहीं। क्यों ना ॻाल्हाए रहे? आप देखो सही है, बाल ऐसे बनाओ ये मतलब क्यूट। ट्रेंड देखो, ट्राउजर पे ट्रेंड देखो, ट्राउजर पे। ये जाहिल इंसान की निशानी। संगत पाण हलूं था कुझु खाइण पीअण, किथे इंडस वारे वटि जीअं हलियासीं कल्ह, ॾिसूं अॼु छा था खाऊं, मिलूं था अॻिते। भई हिनखे तव्हां सुञाणियो? न। इसको जानते हो? ओए ॾिसो यार, वरी मां सिंधी ॻाल्हायां। चलो उर्दू ट्राई कयूं था पिया, अॼु तक़रीबन हिकु हंधि उर्दू ॻाल्हायूं। हिते अफ़ज़ल जंहिं महिल हूंदो हो, ओॾी महिल खां हिते इधर आके बुरुश खाते थे। भाईजान फाइनली असां इंडस स्नैक्स ते पहुची विया आहियूं। माजिद साईं आर्डर ॾियण वियो आहे, आर्डर ॾींहुं अचे, ॾिसूं छा छा आर्डर करे। माजिद भाई, तव्हां छा छा आर्डर कयो आहे? भाईजान आर्डर कयो आहे मां ब्रोस्ट ऐं पंहिंजो ॿ रोल कया आहिनि, जेको आहे सो फ्रेंच फ्राइज़ तव्हां न आहे चई? फ्राइज़ हुन में तव्हांखे मिलंदी अलॻि हूंदो। भाई भाई रोल हिकिड़ो। भाई हाथ ला दे। Thank you thank you. Hello भाईजान, हलो घर हली खाऊं। फाइनली असां घर पुॼी वियासीं। उर्दू उर्दू उर्दू। गाइस फाइनली हम घर पहुंच गए। ये देखें माजिद साईं, ये माजिद साईं ये अपनी हरकतें कर रहा है मौज में अपने में। ये देखो, ये देखो भाई, ये देखो भाई। सलाम वालेकुम। ये हमारा अपना मोतबर यूट्यूबर लीमू। भाई जिंदगी बाकी मुलाकात बाकी, जिंदगी बाकी मुलाकात बाकी। बाकी, ये है बाकी। हमारा आज का लास्ट नाइट इन हैदराबाद। इंशाअल्लाह कल को जाएंगे हम डिस्ट्रिक्ट दादू अपने गांव। कल वाला व्लॉग होगा अपना HID से गोट। जियो। ॾिसो भाईजान, ॾिसो। बिस्मिल्लाह भाईजान, बिस्मिल्लाह। मानी सां गॾु असां व्लॉग एंड था कयूं, वरी इंशाअल्लाह सुभाणे मुलाक़ात थींदी। हिकिड़ो दफ़ो ॿीहर उन्हनि दोस्तनि भाइरनि खे गुज़ारिश आहे जेके अचनि था, व्यू ॾियनि था ऐं पंहिंजो वॉच टाइम ॾेई हलिया था वञनि, सब्सक्राइब ऐं लाइक नथा कनि, महिरबानी करे सब्सक्राइब कयो। इंशाअल्लाह मुलाक़ात थींदी सुभाणे। असांखे दुआउनि में यादि कयो। वरी मां सिंधी थो ॻाल्हायां, इंशाअल्लाह सुभाणे उर्दू। माशाअल्लाह दुआउनि में यादि।